आशा देवी जिंदाबाद, कामेश्वर सिंह जिंदाबाद, वरुणा पंचायत की महान जनता जिंदाबाद। प्रतिनिधि सभे एक ही हवे, प्रतिनिधि सभे एक ही हवे, बिचारवा अलगा अलगा बा। आशा देवी के विचार सबसे अलगा बा। प्रतिनिधि सभे एक ही हवे, बिचारवा अलगा अलगा बा। आशा देवी के विचार सबसे अलगा बा। आशा देवी जिंदाबाद, कामेश्वर सिंह जिंदाबाद, वरुणा पंचायत की महान जनता जिंदाबाद। हमारी एकता जिंदाबाद। मिलना ही मौका ऐसन फिर बार बार हो, सबका से मन हवे इनकर विचार हो, इनकर विचार हो, इनकर विचार हो। मिलना ही मौका ऐसन फिर बार बार हो, सबका से मन हवे इनकर विचार हो। वरुणा पंचायत इनकर समझलस बिचारवा, वरुणा पंचायत इनकर समझलस बिचारवा। बिचारवा अलगा अलगा बा। आशा देवी के विचार सबसे अलगा बा। आशा देवी जिंदाबाद, कामेश्वर सिंह जिंदाबाद, वरुणा पंचायत की महान जनता जिंदाबाद। हमारी एकता जिंदाबाद। गौवा समाज में कैलन विकास हो, बचल खोचल काम करिहे और कुछ खास हो, और कुछ खास हो, और कुछ खास हो। गौवा समाज में कैलन विकास हो, बचल खोचल काम करिहे और कुछ खास हो।